नमस्कार प्रणाम गोड़ लागत तनी सबके। आज एगो बात बतावल चाहतनी कि भोजपुरी छिनरई से भर गईल बा। कहे में थोड़ा ई होता लेकिन छिनरई से भर गईल बा। एगो वीडियो वायरल होता बहुत तेज़ी से, जे वैसन बात तो बटल नहीं बा, लेकिन जे वीडियो वायरल कैले बा सबसे बड़ा दोगला, सबसे बड़ा छिनरा, सबसे बड़ा छिनरा। मानते हैं कि वो ख़राब है, वो गंदा है, जो भी हो यार, कोई भी हो, लेकिन जो वायरल कैले वो वायरल भइल कैसे, ये हम पूछा नहीं वायरल वो वीडियो भइल कैसे। बात करतनी मधु के, त्रिशका कर मधु के बात करतनी। भोजपुरी के एगो बढ़िया नायिका, सुंदर, जे कि लड़का तोहरे के पापा कहत अनिल कमल के साथ, तमाम लोगों के साथ कितना के खुश करबू, मतलब ये समय खेसारी सबकरा साथे वो काम कर चुकी। वो एक्टर वीडियो वायरल होता तेज़ी से। आज ओकर ओपन वीडियो देखनी हाँ, जो कि देख के बड़ा दुख भइल कि बाहर भोजपुरी, बाहर हमनी के समाज, बाहर लोग। तो भैया हो, हाथ जोड़ के विनती यही सबसे बा कि ऐसा वीडियो वायरल न करल जाए तो ही अच्छा रही। भले ही कोई कितनो गलत होके, लेकिन यार ओकर फ़ौरन वीडियो बना के तू डाल दो यार, अथवा कर दो, सब गलत बात बा। और छिनरई कूट कूट के भर गईल बा एकरा में। तो एगो सोचे वाली बात बा, एगो गंभीरता लेवे वाली बात बा कि मतलब भोजपुरी अपने में गड़मड़ुअल खेला जाए मतलब नहीं खे, लेकिन भोजपुरी के मत बदनाम करा जाए कि भोजपुरी से जुड़ल इंसान बा, ओकरा कैसे मत करा जा। जे भी तुम लोग के अपने में मर्डर गाड़ी मारा जा, कट के मारा जा, लेकिन भोजपुरी के मत बदनाम करा जा। भोजपुरी के अच्छा रहे दा जा, एकदम साफा मत दोगलापनाई पे उतर जाए बाबू, ठीक बा। तो ओकरा खातिर हम जे भी बात बोलत तनी दुखी नहीं खे, ओकरा के काम थोड़ा गंभीर लेला के काम बा यार, थोड़ा सोचला के काम बा। तही के साथे 15 अगस्त कल बा, आज़ादी के दिन बा, 75वां स्वतंत्र दिवस बा। तो सबकरा के हम बोल देवल चाहत कि आप आज़ाद रही, घूमी फिरी, मौज मस्ती करी, देश खातिर जान दी। जय हिंद, जय भारत, जय माता दी।